बलौदाबाजार के सिमगा के दामाखेड़ा पंचायत म 10 लाख रुपया के मामला म जनपद सीईओ ला सिमगा पुलिस गिरफ्तार करे हे। गिरफ्तार करके रिमांड म जेल भेज दिए हे। साथे साथ आप मन ला बता दन के दामाखेड़ा पंचायत म गबन मामला म तीन लोगन ला जेल अउ भेजे गए रहिस। श्री सदगुरु कबीर धर्मदास साहब वंशावली दामाखेड़ा संस्था के अध्यक्ष ह ग्राम दामाखेड़ा के सरपंच पूर्णिमा देवांगन अउ सचिव राजू देवांगन अउ अन्य लोगन मन ऊपर पइसा गबन के आरोप लगाए रहिस। कार्तिक पूर्णिमा म परम पूज्य श्री धनी धर्मदास साहब जी के 625वां प्रकट उत्सव कार्यक्रम के नाव ले 10 लाख रुपया के गबन करे गए रहिस। मामला? ग्राम पंचायत दामाखेड़ा में सरपंच और सचिव के विरुद्ध 10 लाख का गबन के आरोप में अपराध कायम कर विवेचना किया जा रहा था थाना सिमगा द्वारा, जिसमें पूर्व में तीन व्यक्तियों की गिरफ्तारी हो चुकी है। उसी विवेचना क्रम में अपराध में संलिप्तता पाए जाने पर पूर्व जनपद सीईओ पंकज देव को गिरफ्तार करके आज न्यायिक रिमांड में भेजा गया है।